प्रणाम। हम बानी राइटर राकेश, आप सबके प्रणाम करतनी। और ये हमारे फेसबुक पेज बा, आप सब फॉलो करी, लाइक करी, कमेंट करी और शेयर करी। और आज हम अभी आरसीएम म्यूजिक के स्टूडियो में बानी और हमारा साथ में बानी भोजपुरी के बहुत अच्छे गायक अनिल अंजान जी। तो आप सबसे मिलावत अनिल अंजान जी से और कुछ बात हुई। देखिए अनिल अंजान जी मिलने। नमस्ते, प्रणाम आप सबके भाई गायक अनिल अंजान। आज हमनी के बैठल बानी सा आरसीएम रिकॉर्डिंग स्टूडियो। देख ली रिकॉर्डिंग स्टूडियो बा। एने बानी म्यूजिक डायरेक्टर बॉबी बादल जी, तनी शर्मानी। सबसे पहले राइटर राकेश पेज के आप सभी फॉलो करी, आ लाइक करी, कमेंट करी, आ भैया के सपोर्ट करी। आ भैया के लिखल गाना बहुत सारा आ रहा बा आरसीएम म्यूजिक से। आप सब जितना भी हमारे गाना अभी फिलहाल आ रहा बा आरसीएम म्यूजिक से आ रहा बा, तो आप सब सुनी, आरसीएम म्यूजिक पर जाई और अनिल अंजान गाना लिखी, धक दे आ जाई। और के पहले बेल आइकन गच दे दबाई, आ शेयर करी, लाइक करी, कमेंट करी, आ भाई के सपोर्ट करी। तो गाना एगो कुछ हो जाए कि पिया पिया रटिते पियर भइले देहिया, अरे पिया गईले कवना मोर, सेज पे तन को नीक न लगे कि जबले हो ता भोर, कि हमारा के छोरी सैया अरे गइल विदेशवा हो, भुलाई रे गइल ना कि हो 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 कि हमारा के छोरी सैया अरे गइल विदेशवा हो, भुलाई रे गइल ना कि हो भुलाई रे गइल ना कि आहिरामा कौन सबतिया पलु भाई रे गइल ना, रहे के ना रहे घरवा पिया, काहे के लैल गवानवा, झूठो के दुश्मन बन के सही हमके देखौल सपानवा। अरे बिरह के अगिया में जिया जिया, अरे अगिया लगवला हो, भुलाई रे गइल ना कि हो भुलाई रे गइल ना कि आहिरामा कौन सबतिया पलु भाई रे गइल ना कि आहिरामा कौन सबतिया पलु भाई रे गइल ना। जय हो। ठीक है, तो आप सब ढेर सारा प्यार आशीर्वाद दीजिए अनिल अंजान जी को, राइटर राकेश को। और बहुत जल्द गाना आ रहा है आरसीएम म्यूजिक से। अभी हम लोग रिकॉर्डिंग में ही हैं और आप ही लोग की सेवा में लगे हुए हैं और गाना जा रहा है, डायरेक्ट वीडियो खुलेगा। तो आप सब ढेर सारा प्यार आशीर्वाद दीजिएगा अनिल अंजान जी को। आरसीएम से लगातार गाना आ रहा है, बहुत अच्छा गाना का तैयारी हुआ है। आप लोग जैसे समियाना चौक के गाना के प्यार आशीर्वाद देनी, ओठलाली बोला होता, बहुत सारा गाना बा, वैसे ही ये सब गाना के प्यार आशीर्वाद दी। और ओठलाली बोला होता जैसा गाना एगो फिर रिकॉर्ड भइल, आप सबके बहुत जल्द सुने के मिली और बहुत अच्छा गाना बा। ढेर सारा प्यार आशीर्वाद। जय हो।